প্রশ্ন আছে, মান লিয়ে লোক কহনা ভগতে হো, মাতা কি ওর শিশুন দে, মান লিয়ে লোক কহনা ভগতে, মিলকে নাচে সারে রাজে মনিয়া, মিলকে নাচে সারে রাজে মনিয়া, মান লিয়ে লোক ভগতে, মান লিয়ে লোক কহনা ভগতে, মিলকে নাচে সারে রাজে शांत नहीं बैठ सकते, आपकी स्पेशल फरमाइश हो जाएंगे, मिलके नाचे सारे चाहूंगा।
जेंट्स की ओर से हाजिरी फुल हो चुकी है महामारी की, इस साइड से नहीं हुई, ये लास्ट कली। कौन कौन झूम के हाजिरी लगाना चाहता है इस महामारी के दरबार में, दोनों हाथ उठा दो। मिलकर नाचो सारे जागे मेरा गाना, मिलकर नाचो सारे जागे मेरा गाना। Yeah.